कैसे लजावत रहिस हे मोर डोकरी दाई, बहुत भाव खात हे। त संगवारी हो, आज हमर ब्लॉग के तीसरा दिन हरे, जेमे आप मन के स्वागत हे। यहाँ देख सकते हो, पानी बहुत तेज हो चुके हे, जेमे हमन अपन जुगाड़ हे, जो काय कथे, मोरा कथे तिसने। अभी तो नवा आ गे हे, मैं पहिने हूँ, आप मन देख सकते हो, सबो डहान ले पैक हे, ओतना भर दिखत हे मोर, मुंह भर दिखत हे, है नी? ये मोर चाची घलो एकदम सुग्घर तरीका से पहिन रहे अपन सेफ्टी जो हे मनकप्पर तेला। एमे लगभग लगभग हमर खेत थोड़ा बहुत बचे, ज़्यादा नहीं। आज में जो है ये है पूरा कोशिश रही एला पूरा कंप्लीट करे के। अब वीडियो भी बहुत लंबा हो गए है आप मन के साथ, और जो है खेत भी बच गए है एकर सेती, और पानी जो है कंटिन्यू अभी गिरतेच हे एकदम झाँय झाँय। देख सकथो आप मन हा, पानी हा गिरत हे, तभो ले हमर जो है रोपा लगई, थरहा लगई है, बंद नहीं हो है, कंटिन्यू प्रोसेसिंग जारी है। आप मन देख सकथो, का है, पानी गिरत में भी बंद नहीं करे जा सकेला, चलते रहथे, चिखला माटी तो होते रहथे। ये है हमर डोकरी दाई, जेला देख सकथो, देख तो वो एड़हान ला। हाँ, ये का है, आज दिखाई, देखा था वो दिन कैसे लजावत रहिस हे, आज कथे ले देख ले, मैं बिलाई खावंव, का देखा मोला, ऐसे कहाथे वो। देख ले, ऐसे ऐसे आज के हा। देखथन धीरे धीरे लगना चालू छे हमर। मैं ह जावत हूँ थरहा लाए बर, मतलब बता देत हूँ, पानी गिरत में मेहनत बहुत तगड़ा चलत हे। काहे ओला कंप्लीटेच करना है आज करके। बहुत दूर ले लाए लगथे यार, अब मुहिल थोड़ा ज़्यादा ठोसलगहा इंसान है कही के। डोकरी दाई मन ह मुहिल भेजथे डहन थरहा लाए बर। और ये देख सकथो, हमार पड़ोसी जो है खेत में एक ही झन बिचारी ह काम करत है। ये तीरे तीर ला रद्दा छोड़ दे हो मोर रेंगे बर। अउ अइहा हो जही बेटा, ऐसे कहिके। अउ दाई छरे थरहा जो है, ये है हमार थरहा जेला यहाँ खने बर आए हाबो। अभी एला खनना है मोला। ठीक है, फिर खने के बाद जावत जावत मैं मिलता आप मन ला। संगवारी हो, ये थरहा ला बोहक जावत हावो, आप मन ला दिखा देत हूँ। ये है, ये एक हाथ मोबाइल धरे हो, रेंगन घलो नहीं सकत आप मन ला दिखाए बर। ये है का है, बहुत दूर से लावत हूँ मुड़ी में बोहो के। ऐसे है अब खेत में जावत धीरे धीरे, चिखला माटी सड़सड़ सड़सड़ बहुत। वाह। हमन तो सावन के महीना वाले गावत हन। तेहा सुना दे एक कन। हैं? तेहा सुना दे। पानी रे गिरी रे झर झर के, पानी पतरा ले आवे अपन होई के। सावन के महीना में पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर। देखत हो संगवारी हो, मोर डोकरी दाई बहुत भाव खात। अबे साले। ऐसे हे, आथे सब चीज, लेकिन एक कन गाए बर कहात हो त नहीं गावत हे। ऐसे हे गा मोर डोकरी दाई ह। ठीक है, अउ अगर बीच में गाही तो वो सूट वाला मैं आप मन ला दिखाहूँ जरूर। मिलथन फिर। हो गए हे बासी खाए के बेरा, 1:30 बज गए हे। हमन जात हन अभी बासी खाए ला, फिर ओकर बाद आथन अउ इंसान का है, आज के काम जल्दी पूरा करना है, जल्दी आबो बासी खाए के। खेत में नहीं लाहन, काबर कि घर नजदीके में हावे, तो नजदीके में जथन हमन ह। अपन पूरा वीडियो में देखे, वो बासी खाए वाले सीन एको ठन नहीं है, तो हमन ह जथन घर करके वो सीन है नहीं। देते रहो हमन ह, आप मने बने रहू वीडियो में, स्किप मत करहू, बढ़ाहू मत, काबर कंटिन्यू हमन ह रहिस रहो, ठीक है। त संगवारी हो, हमर जो रोपरहा लगई रहिस हे, वो ह कंप्लीट हो चुके हे। यहाँ के जो है पूरा ब्लॉग यहीं तक मोर समाप्त होथे। आगे के जो है पूरा ब्लॉग जो रही अगले वीडियो मन में ही आप मन ह देखू, अउ लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करो, काबर आप मन के मया दुलार बने रही, तभे मैं ह आगे बढ़ पाहूँ। ठीक है, फिर एकर बाद में मिलथों आप मन ला अगले ब्लॉग में।